हैप्पी हैप्पी होली। हैप्पी होली, जय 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 जोहार संगवारी हो। हैप्पी दिवाली। हैप्पी होली नहीं है। हैप्पी होली। कतना कर ले? ये दे रायपुर वाले भाटो। नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन कार्यक्रम में जाए बर निकल गए हन, अभी माली चुआ में हन। ए ह रास्ता जाथे दईहान बांधा बाजार, ए वाले ह, अउ ए रास्ता जाथे केसाल, ए तरफ से हमन जाने वाला हन। अउ हमन मिल गए हन करके बीच में भागवत उइके जी से। हाँ। आज महेश्वरी नहीं जात हे कार्यक्रम में संगवारी, ओकर तबीयत खराब हे। हाँ। अउ ये हे हमर भागवत जी के भाई पुलेंद्र कुमार उइके, अउ ये हमर संगवारी कुशल जी हमर संग में जात हे देखे बर। अउ इधर देखते हैं वक्रतुंड महाकाय, यहाँ काय, वहाँ काय बंजारे जी, वो पूरा बोरिया बिस्तर के साथ में, पूरे लोग लइका के साथ में जा रहा है। काबर कि हमर गांव के तीर में ही होत हे आज के कार्यक्रम ह। तो आज के हमर कार्यक्रम होवत हे चोरहा बंजारी में संगवारी हो, तो आप देखे बर बिल्कुल। संगवारी हो नमस्कार, हमन पहुंच गए आज के कार्यक्रम स्थल में। अउ ये हमर मंच हरे, सट्ठी वाले कार्यक्रम हरे। अउ हमर साथ हे यादराम भैया जी, साउंड ऑपरेटर, बंजारे जी, बंजारे जी है हमारे साथ में। और देखिए, मिलिए, आइए मिलिए पापा पटेल, जो डाकू टाइप दिख रहा है, इसको निकालो ना, पब्लिक पहचान नहीं पाएंगे आपको। ये पापा पटेल जी है हमारे, वैभव पटेल जी। एकदम से सुखा के बीच में बड़ मोटा गे रिहिसे। रोज जगह, रोज जगह। हाँ, और हमारे मोहित मित्र कहाँ है? मोहित मित्र के लोग एकदम से घुघुआ बानी दिख रहा है। Hello, hello. ये दे देखो, फटा पोस्टर निकला हीरो। संगवारी हो। ले हम दाढ़ी। हेलो। हाँ। थोड़ा थोड़ा आगे। बन रहो संगवारी हो, अभी हमन ह खाना खाए बर जात हन। ओ तरफ पायल भी फोन लगा रहे, खाना खाए आओ भैया जल्दी से करके। वो हाथ देखो दी रामायण होते तरफ है। रामायण। त ये दे संगवारी हो, हमन ह कार्यक्रम स्थल में आ गए हन, मेकअप चलत हे, पप्पू भैया का हाथ जबरदस्त ओंठ में पॉलिश लगात हे। लिप बाम लगा। अउ बंजारे भी तैयार हो, क्योंकि पुचपुचावत हे। हाँ, हो गया हूँ भैया। अउ क्रांति भैया आज नवा कपड़ा पहने हो, क्योंकि ना मने मन में भारी इतरात हे, लेकिन मजा नहीं आते कपड़ा। अकिन नहीं आते। ए, कपड़ा को नीचे चढ़े। पूरा, पूरा परी जन दिखा दे। हम तो परी हैं। अबे कोई दशरथ भैया देखो, दशरथ भैया, लुक एट here. अरे दादा रे। अरे बाप रे, बॉडी बिल्डर। ए रे, रे, दिखा दे। नीचे मत देखा ज्यादा, नीचे मत देखा। अब कोई भागवत ला देखो संगवारी हो, भारी खुश हे आज छट्ठी कार्यक्रम हरे के। अउ बिरेझर सोमनी, अउ देखो संगवारी हो, सोनू के अभी पेपर चलत हे, 12वीं पढ़त हे। अरे, अउ सब जन आ गए हन, तैयार हो गए हन। ए बता भी रहे हम फोन करके, अरे बेटा मत आबे रे, पढ़बे अच्छा से, अंग्रेजी के ऐसे याद कर इसकी के, काली अंग्रेजी पेपर हे। ए टूरा के मन नहीं मानिस, हम दौड़ के आगे संगवारी हो। ये कलाकारी के प्रति एक, ए देखो, इसके अपनी इच्छा बुला ले, देखो, मैं यार कुछ नहीं किया हूँ। अब एक कोती शेखू जी है जो, अच्छा, घुंघरू पहन रहा है। अब मैं दिखाऊँ अभी श्री राम भैया ला, जो हमर लोक रजनी के बहुत पुराना कलाकार हरे। एला सब लोक रजनी पापा पापा कथे एला। आप मन नहीं देखे रहे हो एला, तो ये हमर बहुत पुराना कलाकार हरे। कुछ दो शब्द बोलिए। बड़ दिन हो गए भाई, नहीं देखे रहे हो, काबर मोरे संस्था हरे। हाँ। तो आज चलो देख लेथो ऐसे कि का हो गुरुजी। हाँ, हाँ। तो फट ले तैयार हो, लड़का बनबे। ये मुख्य तीकरे ईंटा बनाल बड़ भिड़ा दे हे। कहाँ हूँ? हाँ, क्रांति भैया ईंटा बना के ठेका दे का तोला? काला? तोला? घर उठा के गुरुजी। अच्छा, घर बना के। अउ गुरुदेव देखो, घर अल्ट्राटेक से बनथे। घर में गुरु माता ला फोन लगा के बतात हे कि बिने कुन मत रांधे रबी, बले खा पी कहूँ इसे। हाँ। अब हमारे लाइट वाले भाई हमारा दार भात डान भेज दिस। हेमंत, दो शब्द बोलिए। हमारा दार भात डान भेज दिस। अपन मन सीधा चल दिस। अब ये देखो संगवारी हो, बंजारे के दो सुपुत्र, तोर का नाम है बता दो जी। अच्छा, ते बंजारे के भाई के लड़का हरस ना? अब ये बंजारे के सुपुत्र है लवण्य कुमार। लावण्य निषाद। लावण्य निषाद। का नाम है तोर, तोर मुंह से बता दो नाम। लावण्य। कौन से क्लास में पढ़ते हो? चौथी। तोर पापा जी का नाम है? महेश। वो कहा रे, चरवाहा? श्रीमान बोले कर पापा जी ला। श्री महेश निषाद। ये दा। ई ले पहले सिखोर दे बंजारे। सिखो हो, लेकिन का है, थोड़ा से वो डर गए तो देखिस ते ऐसा टाइप के ड्रेस में। हाँ। ये दे। सुंदरा वाले ड्रेस में। खुल भी जाते हैं। तो अब देख, लइका मन डर जाते। काल्हा ला धर के तिरबेत ने। काल्हा ऐसे धरे जाते पगला। तो अभी लड़की वाले मेकअप रूम में जाऊँ संगवारी हो, लेकिन मन तैयार नहीं हुआ, तहाँ लेगा। तो चलो संगवारी हो, मैं आप लोगों को दिखाता हूँ, मैं यहाँ से शुरू करते हैं। यहाँ पे। अरे दादा रे, हाँ, वास्तव में जब भी मैं मेकअप में रहता तो कंघीच करत रहते। अउ ते बता, अब ये कुछ न कुछ पहनत रहते, नथली वथली, वो देख अभी नथली ला पहनने वाला है, ये दे। तो डिम्पल के गांव गे रहेन संगवारी हो, मतलब बलाबे नहीं करिस अपन घर में बैठे बर, बिना कुछ चाय पिए तक नहीं बलाइस। ये कार्यक्रम में आ गए भैया सुबह ले। ओ, हमर निकले से पहले निकल गए। हाँ। ता? ते घर चले गए भैया जब टाइपिंग करा था। ता, वाह, उस जान तो मन उंचे रहे हन। अउ एदे चंपा गुड्डी हा, ओ दिन नहीं आ रहिस हे, आज आइस हे तो अब्बड़ सुरता करन गुड्डी। ए मन हा कोई कपड़ा लत्ता सब एती तेती फेंक रहा नोनी, कोई तो करतिस, एक अब्बड़ जान में मन साफ सुथरा करिस हे। तोला थोड़ा कहा तो फुलही। मैं शादी गे रहेंव, शादी। हाँ, अउ ओ गीता नोनी के सहेली नहीं आहे आज, एकता हा, ओकर परीक्षा हे, तेकर वजह से नहीं आहे। वो घर राखत हे। अब ये दर्पण सही सही इज्जत से ईमानदारी से बतावे, काखर दर्पण हरे? मैं ले हों भैया। बड़ी झापड़ मोर दर्पण हरे, बड़ दिन के चोरी हो गए। 20 रुपया के दिस हे। ये हा एक्चुअल में मोरे दर्पण हरे, मैं बड़ खोजत रहे हों, मैं तो मैं दूसरा दर्पण ले हों। नहीं है, मैं ले हों भैया, कैसे करे? वो चुरिया की दुकान में ले हों मैं। चुरिया की दुकान में ले, मैं मोर दर्पण बहुत अच्छी तरह से चिन्हत हों, मैं चिन्हा परे हो दे। बंधन डाले रहे हों, अभी तक से बंधन के चिन्हा है दे हावे। का का लिखे रहे? अरे, वो लिखे होते तभी, ये चोरी हुई तब लिखे हों, वो वाले। नहीं, मैं नया ले हों, कैसे कैसे बोल देते हैं। तो अब एक पायल घलोक तैयार हो गए। पायल, बड़ दिन के बाद में कैमरा में आता, अपने दर्शकों को कुछ बोलिए। का बोलों, कब से रेडी हो बैठे, चालू नहीं करत प्रोग्राम ला। हाँ। जान चालू करो अभी। आज के कार्यक्रम बहुत जल्दी समाप्त होने वाला है। लास्ट प्रोग्राम है, नहीं, लास्ट अभी बचा है 6 तारीख को। 6 तारीख को एक ठन अउ है। हाँ, सबसे आज अलविदा हो जाही, विदा हो जाही। अउ हमर वीडियो घलोक अंत हो जी संगवारी हो। मैं घूम घूम के बनाहूँ वीडियो, ब्लॉग वीडियो। हाँ। वीडियो बनाए बर तहन कोमल भैया घर आबो हमन। चल भैया, वीडियो बना करके। अरे, उसे नहीं रे, ये घरों घर जाही है। मैं घरों घर जाहूँ, हाल चाल पूछे बर। नहीं, सुन ना भी। संगवारी हो, आज मैं लड़की मन के मेकअप रूम में, मेकअप सामान में ये नया चीज देखे हों। ये पहली बार देखा तो ये का काम आथे, बताइयो गीता। अरे, का फाउंडेशन वगैरह लगा के। किसे? फाउंडेशन लगा के। ऐसे का एकदम अंडा जैसे दिखत हे, देखना। जो हमन लगाथन पीला वाला स्टिक वही ला। अउ मैं हाथ में मिलथों। कतिक मिलथे यार? चल ठीक, इसको मैं भी खरीदूंगा भैया, ये दे स्टिक मिले काम आथे कहते। अभी फिलहाल का करत हस? पलक लगा दो। ले ना जान। देखा न काला कहते पलक पे दे। ध्यान देना रे बाबू। अच्छा, मेछा, मेछा रे मेछा। ये दे पलक। एक झन पलक, वो एक झन पलक ह नी आहे। अउ ए पलक ह डिम्पल लगात हे। कहाँ लगा? मैं तो लगाईच नहीं हों। तोर गाल में डिम्पल नहीं निकले का? ओकर नाम बस है, डिम्पल नहीं होय। हाँ, ओ गुड्डी के निकलथे योगिता के में। बिना डिम्पल के हमरो थे। हमरो थे। हमरो, हमर नानचुन नोनी के घलोक होथे उसने। और अभी नहीं होते, जब हंसते ना तब होते। जब वो वाले लगा दो, तब समझ। एकर बाल ला ओरिजिनल में देखबे ना संगवारी। अउ एमे देखथों तो मोला। तो ये हमर कार्यक्रम के लिस्ट है संगवारी हो, आज के छठी कार्यक्रम के हिसाब से लिस्ट बने हे। एक उदी हमर संगीत वाले मन पूरा बैठ गए हे, पब्लिक के कुछ कभी नहीं आए संगवारी हो, ये मन पब्लिक के इंतजार करत हे। आओ वैभव, बजाना जी, बाजा ल जी। ते मन पब्लिक के इंतजार करत हे, पब्लिक आही तब बजाबो इसे कहिके। ते हम बजाना है भैया, पप्पू भैया। बोर्ड? वाह दे रे। वैभव, ए करा वही संदीप करा, पैड वाले करा। राम में बोल के देखा तो। याद राम। ए याद राम। बोर्ड लाहस का? नी लाहस? देखो संगवारी हो, अभी पब्लिक सकलाय नहीं है, हमन सब झन तैयार हो गए हन। अब छठी कार्यक्रम में कति पब्लिक रही यार, तो हम हाँ आज बस एदे सोनू तैयार होही, तहन कार्यक्रम शुरू करबो, पब्लिक रहा चाहे मत रहे ना सोनू। त दो शब्द कुछ बोलबे सोनू, तोर कर पेपर है त। मोर कल पेपर हे, सबो झन आशीर्वाद देव कि अच्छा से बने, पढ़े हवों। जोर से बोले कर रे, जोर से। पढ़े के लाइक ला पढ़े हवों। अंग्रेजी के पेपर हे, ऐसे का का के याद करे हस? ओकर ला करे हूँ, कोरोना के ला, अउ गेम्स इम्पोर्टेंट वाला। हाँ। अउ मतलब ओहर कहे रहिस सर ह, बताए रहिस ते मन ला हल्का हल्का देखे हूँ। जे जे ल बताए रहिस तेला। इम्पोर्टेंट बताए रहिस तेला। हाँ, हाँ। अउ नाउन प्रोनाउन, अरे नाउन प्रोनाउन तो नहीं आए, टेंस आही, वॉइस आही। Do as direct आथे। Do as directed आथे। Do as direct में वो एडवर्ब वाला ते, ऐड क्वेश्चन टैग ला ते बता दिया अभी। अउ देखत रहे हूँ। Not only but also. हाँ, वो हर हो गए, वो मन ला, कंजंक्शन मन ला पूरा तैयार कर रहे हूँ। हाँ। हो गए, बाकी है। स्पीच, नरेशन। हाँ, वो do as direct हो गए, नोटिस घलोक हो गए, एप्लीकेशन घलोक हो गए। अनसीन पैसेज में मिलही नंबर दबा के। चार ठन आथे। हाँ। चार ठन अउ 10-10 नंबर। आठ। सब ग्रामर में नंबर तो मिल जाही, अउ अंग्रेजी पेपर वैसे उतना हार्ड नहीं रहा है। त आखिरकार हमर कार्यक्रम चालू हो ही गे संगवारी हो। देखो, और मोहित मित्र देखो, का ही लगत हे, जबरदस्त हीरो जैसे लगत हे मोहित मित्र ह, वैसे है हीरो ही। होली गीत चलने वाला है अभी, होली गीत। अबे भाई हमारा होली है, होली बजाना। कार्यक्रम समाप्त हो चुके हे संगवारी हो, सब लड़का मन तैयार हो गए हे, मतलब तैयारी से मेकअप उतार रहे थे। अउ लड़की मन, तुमन मेकअप उतारत हो का? हाँ? Can I come here? सब झन ला हैप्पी हैप्पी होली। हैप्पी होली, जय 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 जोहार संगवारी हो। हैप्पी दिवाली। हैप्पी होली नहीं है। Happy Holi. कतना कर ले? हैप्पी। अउ गुलाल लगाए गाल में। ये मंच में बहुत सारा लड़का मन नाचत हे, एकर पास मन मेकअप रूम में नाचत हे। चंपल, ए चंपा। ए, ए, ओसन मती, ओसन मती। ये वाला में मत डालबे, ये वाला में मत डालबे, ये वाला में मत डालबे, ये वाला में मत डालबे। एक ठन होली गीत बस गा देव संगवारी हो, एक ठन होली गीत, ठीक है, एक ठन। ए ददरी दलगी। ए दे, अरे पातर मुँह के छोकरी। अब बात, तू मन कहाँ खुश रहे बे? साले कुंदरू हो। मोर कबीर। होली है। ये दे रायपुर वाले भाटो। मैं हरों रायपुर वाले भाटो। भैया के चैनल ला लाइक, सब्सक्राइब जरूर करो। अउ शेयर घलो करो। अउ कमेंट करे मत भूलो भाई। बाय संगवारी हो। आज 6 अप्रैल। 6 अप्रैल के मिलबो, 6 अप्रैल के कोन गाँव में? बुढ़िया का देखा। बाजार अतरिया कांदा गाँव। बाजार अतरिया कांदा गाँव में मिलबो 6 अप्रैल के संगवारी हो। बाय बाय। हमर कार्यक्रम ह समाप्त हो चुके हे संगवारी हो, अउ सब जाए के तैयारी हो गए हे। हाँ। गुरुदेव तैयार हे जाए बर। सब होली के मोहित मित्र भी अपन बांध रहे मुखौटा ला, और अब वैभव भी अपना मुखौटा बांध रहा है। सबके गाड़ी भी तैयार हो गए हे निकले बर। और एक कोती संदीप तो अपन बैग ला बट रहे हाथ पेड़ ला। और एक कोती ये मन का करत हे भाई? What are you करिंग here? Video देखी। वीडियो देखिंग, हमर कितना अच्छी लड़की वीडियो बनाथे, देखना। डिम्पल है। एकर आईडी सब्सक्राइब कर दू संगवारी हो। हाँ, फॉलो कर दू। अपन अपन आईडी बताओ, सब जन फॉलो करी तहाने। पायल रेडी 98। अउ तोर चंपा? अच्छा, एकर तो आईफोन हरे। छोटे मोटे जगह पलक, तोर का है पलक? मैं छोटे मोटे जगह नहीं लाऊं। 9811। अउ तोर का है योगिता? तो तोर नाम के मैं तो ए, ओकर करा बड़े वाले मोबाइल है, तावा वाले। तोर का है पलक है, बेटा? आईफोन, छोटे मोटे जगह में नहीं लाऊं। अउ तोर आईडी बता। इशिका मंडावी 1980। अउ मोर आईडी ला सब जन जानत संगवारी हो, कोमल दास साहू। मित्र, अपना इंस्टा आईडी बताओ। खाली हंसते इंस्टा आईडी मेरा है मोहित यदु 982। तोर इंस्टा आईडी है? हाँ। हाँ? ये ढेड़वा है ना, तो ढंग से गोठियाबे नहीं, तो मोर दिमाग खराब हो जाथे। अबे टूरी भंडारे डिलीट करा दे। तो भंडारे जी, आज का कार्यक्रम हमारा समाप्त हो चुका है। हाँ भैया। अब लास्ट बेरा में सब संगवारी मन ह इंस्टाग्राम में फॉलो करबो कहाथे, तो इंस्टाग्राम के आईडी बता तो। इंस्टाग्राम के आईडी देखे लग यार, भुला जी। अरे यार, क्रांति भैया तो अभी व्यस्त है, पेमेंट करे में व्यस्त है, ऑनलाइन पेमेंट चलत है। भागवत, तोर इंस्टा आईडी? एकर कर तो मोबाइल नहीं है। पप्पू भैया, ते इंस्टा चलाथस? फोन पे भर चला, फोन पे भर चला, फोन पे भर चला, फोन पे भर चला। अच्छा, फोन पे चला। फोन पे चलाथों मैं। अउ दशरथ भैया, ते का चलाथस? मैं कुछ नहीं चलाऊँ। ए, हाथ कर करके वायर उड़ गए। बंग ले बरिस ना। मोर आईडी दे वाले हरे, दे हरे मोर आईडी, ए दे ऊपर में दिखत हे। हाँ, बहुत दिखत नहीं है। ये दे मैं दिखा दूँ। वायर बंद हो गया। मोहित यदु 982। और ये वाले हैं। और वैभव पटेल के बताना। वैभव के रूप में सर्च कर देते हैं। ए हरे वैभव के ऊपर के है, ए दे। वैभव कुमार डॉट पटेल।